Bismillahirrahmanirrahim. In today's lecture, we'll understand conjunction and its types, and we'll also understand how to use conjunctions. So let's start our today's lecture. Now, what is conjunction? How will we define conjunction? Conjunction is a joining word. It is a linking word that joins two words, phrases, or clauses together. Conjunction ॿ phrase खे या ॿिनि words खे या ॿिनि clauses खे join कंदो आहे, link कंदो आहे. For example, 2 and 2 make 4. ठीक त हिन में जेको 2 आहे ऐं ही 2 आहे, इहे ॿ words आहिनि ऐं हिननि ॿिनि words खे केरु पियो थो join करे? इहो join थो करे and. So and is a conjunction. Either the arm of Ali or the arm of Aslam is broken. So arm of Ali and the arm of Aslam. इहे ॿ phrases आहिनि ऐं हिननि ॿिनि phrases खे join कयो आहे either or. So either or conjunction आहे. He came here but we could not meet. But इते जेको आहे उहो conjunction आहे because it is joining two sentences or two clauses. ॿिनि words खे ॿिनि phrases या ॿिनि clauses खे पाण में join करे या link करे ॻंढे त उनखे असां conjunction चवंदा आहियूं. So the examples of conjunctions are and, but, or, because, before, while, as soon as, so that, if, unless. These are the examples of conjunctions. And there are three main types of conjunctions: coordinating conjunction, correlative conjunction, and subordinating conjunction. टे types आहिनि इहे conjunction जा. हाणे इन्हनि खे असां हिकु हिकु करे पढ़ंदासीं. So the first type is coordinating conjunction. कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस छा हूंदा आहिनि? उहे कंजक्शंस जेके वर्ड्स ऐं सेंटेंसिस खे जॉइन कनि पर उहे ग्रामेटिकली इक्वल हुजनि. मतिलबु अगरि हू इंडिपेंडेंट क्लास आहे त हू बि इंडिपेंडेंट आहे. हुननि में को डिपेंडेंट कोई बि क्लास न हुजे. मतिलबु ग्रामेटिकली इक्वल सेंटेंसिस खे पाण में जॉइन कनि त उन्हनि खे असां कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस चवंदा आहियूं. कोऑर्डिनेट करणु, उन्हनि खे लिंक करणु, ग्रामेटिकल मीनिंग ॾियण जे लाइ. सो फॉर, एंड, नॉर, बट, और, येट, सो. इहे जेके 7 कंजक्शंस आहिनि, 7 कंजक्शंस आहिनि, इन्हनि खे असां कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस चवंदा आहियूं. इन्हनि खे अगरि असांखे यादि करिणो आहे त पोइ यादि करण जे लाइ असां वटि हिकिड़ो फार्मूला बि आहे. मतिलबु हिकिड़ो लफ़्ज़ तव्हां यादि करे छॾियो, फैन बॉइज़, FANBOYS. फैन बॉइज़ मां तव्हांखे यादि थी वेंदा. FANBOYS जो मतिलबु आहे त फॉर, एंड, नॉर, बट, और, येट, सो. FANBOYS. सो फैन बॉइज़ यादि करे छॾियो, तव्हांखे कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस यादि थी वेंदा. एग्जाम्पल्स में असां यूज़ था कयूं उन्हनि खे. द पेन एंड पेपर कंटेन फिंगरप्रिंट्स. सो एंड इज़ कोऑर्डिनेटिंग कंजक्शन. वी विल विन और लॉस द मैच. So lose the match. Here there is a mistake. So or is a conjunction. You invited him but he didn't come. So but is a conjunction and it is coordinating conjunction. ये examples are in coordinating conjunctions ja. Next is the exercise that we have to solve. She is poor yet she is hard working. इनमें coordinating conjunction कहिड़ो आहे? Yet is coordinating conjunction. I was going there but my father didn't allow me. So but is coordinating conjunction. He asked me a question but I didn't answer. So but is a coordinating conjunction. I have some work. I will not come there. इनमें coordinating conjunction कहिड़ो आहे? You can guess. All right. So is coordinating conjunction. And in the last sentence, and is a conjunction. So our next type of conjunction is subordinating conjunction. हाणे असां जीअं कोऑर्डिनेटिंग कंजक्शन में पढ़ियो त इहे इक्वल रैंक जा जेके सेंटेंसिस हूंदा आहिनि, यानी कि ग्रामेटिकली इक्वल सेंटेंसिस खे या फ्रेज़िस खे पाण में ॻंढींदा आहिनि. त सबऑर्डिनेटिंग कंजक्शन वरी ॿिनि क्लॉज़िस खे पाण में लिंक कंदो, जॉइन कंदो, पर उन्हनि मां हिकिड़ो क्लास डिपेंडेंट हूंदो ऐं ॿियो क्लास इंडिपेंडेंट हूंदो. हाणे पहिरीं त इहो सम्झूं था त डिपेंडेंट ऐं इंडिपेंडेंट क्लास छा आहिनि जिन खे सबऑर्डिनेटिंग कंजक्शंस ॻंढींदा आहिनि.
त डिपेंडेंट क्लास यादि रखी छॾिणो आहे उहो क्लास जंहिंमें सबऑर्डिनेट कंजक्शन इस्तेमालु थियल हूंदो आहे। उन जी पहिरीं पहिरीं डिपेंडेंट क्लास जी निशानी इहा हूंदी आहे त हुन में सबऑर्डिनेट कंजक्शन इस्तेमालु थियल हूंदो आहे ऐं उहो कंहिं बि सेंटेंस में अकेलो कॾहिं बि स्टैंड न करे सघंदो आहे, मीनिंग न ॾेई सघंदो आहे। अगरि असां हुनखे सेंटेंस मां रिमूव कयूं त उहो क्लास मीनिंग क्लियर न ॾींदो। त हिन सेंटेंस में असां एग्ज़ाम्पल ॾिसूं था, आई वुड हैव बॉट अ लैपटॉप इफ़ आई हैड मनी। त हिन में इफ़ आई हैड मनी इहो जेको क्लास आहे इहो डिपेंडेंट क्लास आहे ऐं I would have bought a laptop. It is independent clause. Independent clause can stand alone without a dependent clause. So if independent clause की ज़रूरत न होती है dependent clause जी, but dependent clause cannot stand alone and it cannot give a clear meaning if it is outside the sentence. So अगर असां कोई भी sentence ईअं लिखूं just त if I had money बस एतिरो ई अगर लिखी छॾियूं, इन खां अॻिते कुझु बि न लिखूं त मीनिंग ई न ॾींदो। It is dependent. It requires another independent clause for its meaning. ॿियो हुनखे क्लॉज खपंदो आहे मीनिंग ॾियण जे लाइ। So I would have bought a laptop is independent clause. If I had money is dependent clause. Let's look at another example. She works hard because she wants to pass the test. हाँ हिन सेंटेंस में जेको because she wants to pass the test इहो क्लास डिपेंडेंट आहे ऐं डिपेंडेंट क्लास खे असां सबऑर्डिनेट क्लास बि चवंदा आहियूं। सबऑर्डिनेट क्लास छो चवंदा आहियूं, छो जो हुन में सबऑर्डिनेटिंग कंजक्शन इस्तेमालु थियल हूंदियूं आहिनि। जीअं ॾिसो बिकॉज़ आहे, वाइल, वेन, इफ़, आफ्टर, इहे सबऑर्डिनेटिंग कंजक्शन्स आहिनि ऐं जंहिं क्लास में इहे कंजक्शन इस्तेमालु थियल हूंदो उहो क्लास सबऑर्डिनेटिंग क्लास आहे। ऐं उन खां अलावा ही जेको क्लास हूंदो उहो ऑटोमेटिकली मेन क्लास चवराइबो, यानी कि इंडिपेंडेंट क्लास। त इंडिपेंडेंट क्लास खे असां मेन क्लास चवंदासीं ऐं डिपेंडेंट क्लास खे असां सबऑर्डिनेट क्लास चवंदासीं। सो उहे कहिड़ा कंजक्शन्स आहिनि जेकी अगरि कंहिं बि क्लास में हूंदा त उहो डिपेंडेंट क्लास हूंदो। सबऑर्डिनेटिंग कंजक्शन जा एग्ज़ाम्पल्स आहिनि बिकॉज़, नो मैटर हाउ, अनलेस, इन केस, इज़ फॉर इज़, नाउ दैट and until, after, as if, provided that, in that, once, supposing, while, ये सभई कंजक्शन्स जेके आहिनि उहे सबऑर्डिनेटिंग कंजक्शन्स आहिनि। अचूं था हिन जे एग्ज़ाम्पल्स ते। इट इज़ सो कोल्ड आउटसाइड सो आई ब्रॉट यू अ जैकेट। इन में जेको सबऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे सो, बिकॉज़ इट इज़ कोल्ड आउटसाइड आई ब्रॉट यू अ जैकेट। त इन में असां अगरि ॾिसूं त जेको बिकॉज़ आहे उहो सबऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे, राइट। ऐं हिते सो जेको आहे उहो कोऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे। रिमेंबर टू यूज़ कॉमा। अगरि असां को बि डिपेंडेंट क्लास पहिरियां रखूं था, जीअं ॾिसो व्हेन आई वाज़ अ चाइल्ड, त असां कॉमा यूज़ कंदासीं। पर अगरि इंडिपेंडेंट क्लास पहिरियां रखूं था, जीअं आई यूज़ टू प्ले विथ मड, पोइ कॉमा जी ज़रूरत न आहे बिकॉज़ कंजक्शन विल बी इन द मिडल। कंजक्शन जॾहिं विच में अची वियो त पोइ कॉमा जी ज़रूरत न आहे। बाक़ी अगरि उहो डिपेंडेंट क्लास शुरूआति में रखूं था ऐं जीअं एग्ज़ाम्पल आहे व्हेन आई वाज़ अ चाइल्ड आई यूज़ टू प्ले विथ मड, त पोइ उते असां कॉमा ॾींदासीं। Here's how you can punctuate it. Before we reached there, Ali had killed a snake. इन में डिपेंडेंट क्लास कहिड़ो आहे, बिफोर वी रीच्ड देयर। त डिपेंडेंट क्लास मां जीअं तव्हांखे ॿुधायो त जेकॾहिं डिपेंडेंट क्लास शुरूआति में रखियलु आहे, सेंटेंस जे पहिरियां ई रखियलु आहे, त असां कॉमा यूज़ कंदासीं हिते। सो बिफोर वी रीच्ड देयर, कॉमा, Ali had killed a snake. In this way we will punctuate these sentences. Exercise. असांखे इन्हनि मां सिलेक्ट करिणो आहे त हिन में कहिड़ो जेको आहे कंजक्शन यूज़ थींदो। आई विज़िट बीच डैश आई गो टू कराची। वंस पवंदो, वेन एवर पवंदो या वेर एवर पवंदो, त असां हिते वेन एवर यूज़ कंदासीं। आई विज़िट द बीच वेन एवर आई गो टू कराची। मतिलबु मां जॾहिं बि कराची वेंदो आहियां, मां बीच ॾांहुं वेंदो आहियां, मां बीच घुमंदो आहियां। दिस इज़ द प्लेस डैश वी स्टेड लास्ट टाइम वी विज़िटेड। सो प्लेस आहे त हिते असां वेयर पुट कंदासीं। सो दिस इज़ द प्लेस वेयर वी स्टेड लास्ट टाइम।
dash you win first place. So here, dash you win first place, you will receive a prize. So if इथे असां यूज़ करे सघूं था, if you win first place, you will receive a prize. You won't pass the test. इथे unless used to know because there is a negative sense, meaning negative आहे unless used to know. You won't pass the test unless you study. इथे ऐसा यूज़ ना कर सकूं. I could not get a seat. Dash I came early, so I could not get a seat, though I came early. जेतोणीक मां सवेर आयुसि पोइ बि मूंखे सीट न मिली त इन तरीक़े सां असां हिते though यूज़ कंदासीं. Now the third type of conjunction is correlative conjunction. These conjunctions always occur in pairs. हमेशा पेयर जी सूरत में यूज़ थींदा आहिनि. फॉर एग्ज़ाम्पल अगरि जॾहिं बि नॉट ओनली हूंदो त बट आल्सो बि यूज़ थींदो त इन इहे पेयर में यूज़ थींदा आहिनि. कहिड़ा कहिड़ा कंजक्शन्स आहिनि जेके कोरिलेटिव कंजक्शन्स आहिनि. नाइदर नॉर, आइदर और, वेदर द और, नॉट ओनली बट आल्सो, बोथ, एंड, लीस्ट, शुड, नो सूनर देन. इहे कंजक्शन्स जेके आहिनि कोरिलेटिव आहिनि. हमेशह इहे पेयर जी सूरत में हूंदा. जॾहिं बि असां नो सूनर यूज़ कंदासीं देन यूज़ करिणो पवंदो. जॾहिं असां लीस्ट यूज़ कंदासीं सेंटेंस में शुड बि असां यूज़ कंदासीं हुन सां गॾु. त असांखे इहे यादि करे छॾंदा आहिनि त इहे हमेशह पेयर में यानी कि जोड़े जी सूरत में हूंदा आहिनि. फॉर एग्ज़ाम्पल बोथ माई ब्रदर एंड माई फादर आर लॉयर्स. जेको बोथ आहे त उन खां पोइ ॾिसो असां वरी हुन में एंड बि यूज़ कई आहे. त जॾहिं बि बोथ था यूज़ कयूं त एंड यूज़ कंदासीं. असां हिते वेदर यूज़ कई आहे और यूज़ कंदासीं. आइदर यूज़ कई आहे त हिते और यूज़ कंदासीं. त इहे असांखे यादि करे छॾिणा आहिनि त इहे कोरिलेटिव कंजक्शन्स आहिनि जेके हमेशह पेयर जी सूरत में हूंदा जीअं हिननि एग्ज़ाम्पल्स में आहे. Now in this exercise we have to point out the conjunctions. असांखे इहो ॿुधाइणो आहे हिन में त इहे कंजक्शन्स सबऑर्डिनेटिंग आहिनि या कोऑर्डिनेटिंग. पहिरियों सेंटेंस आहे यू विल नॉट सक्सीड अनलेस यू वर्क हार्ड. हिते जेको अनलेस आहे उहो कंजक्शन आहे. उहो कहिड़ो कंजक्शन आहे? सबऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे. आई वेटेड टिल द ट्रेन अराइव्ड. सो टिल कंजक्शन आहे ऐं इहो बि सबऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे. You will get the prize if you deserve it. So if is subordinating conjunction. Do not go before I come. Before you be subordinating conjunction. Since you say so, I must believe it. Since subordinating conjunction. I shall be vexed if you do that. So if is subordinating. I did not come because is subordinating conjunction. Here then is subordinating conjunction. If subordinating conjunction. हिन में जेकी बि आहिनि उहे subordinating conjunctions यूज़ थियल आहिनि. Thank you very much. See you in the next video.